स्वाततः तानिन्द्रियावतः कुरु सर्वमाजुरुपासदा सर्वेभ्यः श्रीवैष्णवेभ्यो महाभागवतेभ्यो नमस्कारं कुर्यात्। ॐ शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये यस्य द्वरवक्त्रादिव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे देवं स्मरामि। यत्र योगीश्वर कृष्णो यत्र मात्रो धनुर्धरः तत्र श्रीविजयो बोधिर्ध्रुवाने धर्मधर्मम स्मृते सकलकल्याणभाजनं यत्र जायते पुरुषस्तमजन्नित्यं जगामि शरणं हरिं सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलम् येषां प्रतिस्तोऽन्ते परस्यामो हृदयस्थो जनार्दनः आपदामहत्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्। मूले समर्पय इमां सौवर्णीं दक्षिणा यत्किञ्चदपि यदोक्षदक्षिणामिव स्वीकृत्य त्रविष्टानां एतेषां भगवद्भागवत आचार्याणां सन्निधौ अस्मिन् वर्तमानव्यावहारिकचान्द्रमानेन श्रीप्रभवादिषष्टिसंवत्सराणां मध्ये श्रीपराभवनाम संवत्सरे उत्तरवतन्तरतो चैत्रमासे कृष्णपक्षे अध्यायन्तां नवम्यां शुभदितो वासरे स्थिरवासरे शुभनक्षत्रे उत्तराषाढनक्षत्रे शुभयोगे शुभकर्ण एवङ्गन विशेषण विशिष्टायामस्यां शुभदितो अस्य श्री भगवतो देवदेवोत्तमस्य श्रीमदखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायकस्य देवदेवस्य जगत्कुटुम्बिनः जगद्रक्षणार्थं निलयावतीर्णस्य श्री सीतालक्ष्मण हनुमत्समेत कोदण्डरामचन्द्रस्वामिनः एवं कृपया श्रीमद्वेदमार्गप्रतिष्ठापनाचार्याणाम् उभयवेदान्तप्रवर्तकाचार्याणाम् श्रीमत्परमहंसपरिव्राजकाचार्याणाम् श्री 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 श्रीमन्नारायण रामानुजतीर्थस्वामी श्रीचरणानां मङ्गलाशासनपूर्वकं लोकक्षेमावृत्यर्थं राष्ट्रावृत्यर्थं क्षेत्रावृत्यर्थं सस्यावृत्यर्थं श्री सीतालक्ष्मणवत्समेत कोदण्डरामचन्द्रस्वामिनः अष्टोत्तरपूजाख्यां कर्म करिष्ये इति संकल्प्य ओम वामनाय नमः ओम श्रीधराय नमः ओम ऋषिकेशाय नमः ओम पद्मनाभाय नमः ओम दामोदराय नमः ओम श्रीरामाय नमः ओम रामभद्राय नमः ओम रामचन्द्राय नमः ओम शाश्वताय नमः ओम राजीवलोचनाय नमः ओम श्रीमते नमः ओम राजेन्द्राय नमः ओम रघुपुङ्गवाय नमः ओम जानकीवल्लभाय नमः ओम जयित्राय नमः ओम जदामित्राय नमः ओम जनार्दनाय नमः ओम विश्वामित्रप्रियाय नमः ओम दान्ताय नमः ओम शरणत्राणतत्पराय नमः ओम वालीप्रपदनादाय नमः ओम वाग्मिने नमः ओम सत्यवादे नमः ओम सत्यविक्रमाय नमः ओम सत्यव्रताय नमः ओम व्रतधराय नमः ओम सदा हनुमतश्रिताय नमः ओम कौसलेशाय नमः ओम करध्वंसिने नमः ओम विराटदण्डपण्डिताय नमः ओम विभीषणपरित्रात्रे नमः ओम हरिगोदण्डघण्टनाय नमः ओम सप्ततारप्रभृते नमः ओम दशिग्रीवशिरोरोहाय नमः ओम जगन्यामहातत्परणाय नमः ओम ताटकान्तकाय नमः ओम वेदान्तसाराय नमः ओम वेदात्मने नमः ओम भवरोगस्य पेचशाय नमः ओम दुष्णत्रिजोग्रहन्त्रे नमः ओम त्रिमूर्तये नमः ओम त्रिगुणात्मिकाय नमः ओम त्रिविक्रमाय नमः ओम त्रिलोकात्मने नमः ओम पुण्यचरित्रगीतराय नमः ओम त्रिलोकरक्षकाय नमः ओम धन्विने नमः ओम दण्डकारण्यकर्तनाय नमः ओम अल्याशापनाशनाय नमः ओम पितृभक्ताय नमः ओम वरप्रदाय नमः ओम देन्द्राय नमः जितक्रोधाय नमः जितामित्राय नमः ओम जगद्गुरुवे नमः ओम जवानरसंगादिने नमः ओम चित्रकूटसमाश्रयाय नमः ओम देवत्राणवरदाय नमः ओम सुमित्रापुत्रसेविताय नमः नानाविधपरिमलपत्रपुष्पाक्षतानि समर्पयामि। देवाय नमः ओम कृतवानरजीवनाय नमः ओम मायामारित्रान्त्रे नमः ओम महादेवाय नमः ओम महाभुजाय नमः ओम सर्वदे देवस्तुताय नमः ओम सौम्याय नमः ब्रह्मण्याय नमः मुनिसंस्कृताय नमः महायोगिने नमः ओम महोदराय नमः ओम सुग्रीवेक्षिताराध्यदाय नमः ओम सर्वपुण्यादिगणपाय नमः ओम सुप्रसवज्ञनाशनाय नमः ओम आदिगुरु
पुरुषाय नमः ओम परमपुरुषाय नमः ओम महापुरुषाय नमः ओम पुण्योदयाय नमः ओम दयासाराय नमः ओम पुराणपुरुषोत्तमाय नमः ओम स्मितभक्ताय नमः ओम मितभाषिणे नमः ओम पूर्वभाषिणे नमः ओम राघवाय नमः ओम अनन्तगुणगम्भीराय नमः ओम धीरोदत्तगुणोत्तमाय नमः ओम माया मानुषचरित्राय नमः ओम महादेवादिपूजिताय नमः ओम सेतुकृते नमः ओम हितवानदाय नमः ओम सर्वतीर्थमायाय नमः ओम हरये नमः ओम श्यामांगाय नमः ओम सुंदराय नमः ओम शूराय नमः ओम पीतवासिते नमः ओम गरुड़धराय नमः ओम सर्वयज्ञाधिपाय नमः ओम इक्मिने नमः ओम जरावरणवर्जिताय नमः ओम विभीषणदृष्टात्मने नमः ओम सर्वावगुणवर्जिताय नमः ओम परमात्मने नमः ओम परस्मै ब्रह्मणे नमः ओम सच्चिदानन्दविग्रहाय नमः ओम परस्मै ज्योतिषे नमः ओम परस्मै नाम्ने नमः ओम परगानाय नमः ओम परात्पराय नमः ओम प्रवेशाय नमः ओम पारगाय नमः ओम पाराय नमः ओम सर्वदेवात्मकाय नमः ओम परस्मै नमः ओम श्रीरामाय नमः नानाविधपरिमलपत्रपुष्पाक्षतानि समर्पयामि तवे अश्विनोर्बाहुभ्याम् उष्णोस्ताध्यामाददे ओम प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा ज्ञानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा मध्ये मध्ये उत्तराभूषण प्रक्षालनं पादं प्रक्षालनं मुखे आचमनीयं समर्पयामि अदलमङ्गलनीराजनदीपम् धूपमाग्रापयामि ओम मूर्तां दिव अरतिं प्रतिज्ञावै ईश्वानरभुताय जातमग्निं हविगं सम्प्राजपजन्यनानामासन्नपात्रञ्जनयन्तदेवाः धूपमाग्रापयामि बुद्धिभ्यश्च जातवेदो भक्तं निरदतिं मम अशोकश्च मह्यमावह जीवनं जदिशो रजः धूपमाग्रापयामि दीपं सन्दर्शयामि धूपदीपानन्तरं आचमनीयं समर्पयामि यदा वागशः बलोपहारनैवेद्यं प्रोक्ष्या प्रतिष्ठा शोषणदाहन प्रावला कृतिशोद्या त्रिभुवन्या वृद्धीकृत्या ओम हम विदग्रहाण स्वाहा ओम देवस्य त्वा समितं प्रदवे अश्विनो बाहुभ्याः भूष्णोस्ताध्यामाददे पाहि राम प्रभु पाहि भद्राद्रिवैदेहि राम प्रभु पाहि राम प्रभु पाहि राम प्रभु पाहि भद्राद्रिवैदेहि राम प्रभु पाहि राम प्रभु इंदिरा हृदयारविन्दानिरूढ सुंदराकारणानंद राम प्रभु किंदुने चूडमी सुंदरानंदमु कंदुनो कन्नुलिंपొంద श्याम प्रभु पाहि राम प्रभु पाहि राम प्रभु पाहि राम प्रभु पाहि भद्राद्रिवैदेहि राम प्रभु पाहि राम प्रभु पलुके बंगरमायिना कोदंडपाणि पलुके बंगरमायिना पलुके बंगरमायिना कोदंडपाणि पलुके बंगरमायिना पलुके बंगरमायि पिलचिन पलकविवि पलुके बंगरमायि पिलचिन पलकविवि कललोनि नामस्मरण मरुवाचकनि तंद्रि पलुके बंगरमायिना कोदंडपाणि पलुके बंगरमायिना
రామచంద్రుడితడు రఘువీరుడు గౌతము భార్య పాలిటి కామధేనువితడు గాథల కౌశికు పాలి కల్పవృక్షము గౌతము భార్య పాలిటి కామధేనువితడు గాథల కౌశికు పాలి కల్పవృక్షము సీతాదేవి పాలిటి చింతామణి ఇతడు సీతాదేవి పాలిటి చింతామణి ఇతడు దాసుల పాలి ఇహ పరదైవము రామచంద్రుడితడు రఘువీరుడు కామిత ఫలములియ కలిగే నిందరికి రామచంద్రుడితడు రఘువీరుడు పరగా సుగ్రీవు పాలి పరమ బంధువితడు సరి హనుమంతు పాలి సామ్రాజ్యము పరగా సుగ్రీవు పాలి పరమ బంధువితడు సరి హనుమంతు పాలి సామ్రాజ్యము నిరతి విభీషణు పాలి నిదానము గరిమ జనక పాలి గణపారిజాతము రామచంద్రుడితడు రఘువీరుడు కామిత ఫలములియ కలిగే నిందరికి రామచంద్రుడితడు రఘువీరుడు తలప శబరి పాలి తత్వపు రహస్యము అలరి గుహుని పాలి ఆది మూలము తలప శబరి పాలి తత్వపు రహస్యము అలరి గుహుని పాలి ఆది మూలము కనడన్న వారి పాలి కన్నులెదుటి మూరితి కనడన్న వారి పాలి కన్నులెదుటి మూరితి వెలయు శ్రీ వెంకటాద్రి విభుడీతడు రామచంద్రుడితడు రఘువీరుడు కామిత ఫలములియ కలిగే నిందరికి రామచంద్రుడితడు రఘువీరుడు రామచంద్రుడితడు రఘువీరుడు మృదుపాణి వానరుహలో జనుగాణి సురుచిరవంబరవేణి సురనుత కళ్యాణి నిరుపమ శుభగుణలోలా నిరత జయా ప్రదశీల వరదా ప్రియ రంగనాయకి వాణిత ఫలదాయకి సరసీజా సను జనని జయ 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 రామచంద్రమూర్తి సీతారామ లక్ష్మణ ఆంజనేయ స్వామి శ్రీవత్సవత్సదే శ్రీమంగళాయ దుర్వేదాంతరంగేశాయ మంగళం శ్రీయకాంతాయ కళ్యాణలయే నిలయేతినా శ్రీవేద
श्रीनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् अस्पृष्टे स्तनकस्तूरीवाहनात्वादिदोदरे श्रीहस्तिगिरिनाथाय देवराजाय मङ्गलम् कमलाकुतकस्तूरीकर्तमाङ्गिरवर्गले यादवाद्यनिवासाय सम्पत्पुत्राय मङ्गलम् नीलाचलनिवासाय नित्याय परमात्मने सुभद्रया प्राणनादाय श्रीजगन्नाथाय मङ्गलम् मङ्गलं लोलनेन्द्राय महनीयगुणात्मने चक्रवर्तितनोजाय सार्वभौमाय मङ्गलम् वेदवेदान्तवेद्याय मेघश्यामलमूर्तये पुंसामोहनरूपाय पुण्यश्लोकाय मङ्गलम् विश्वामित्रान्तरङ्गाय विनिरानगरीपदे भाग्यानां परिभागाय भव्यरूपाय मङ्गलम् गोविन्द मङ्गलासाधनवरेर्मदाचार्य पुरोगमैः सर्वे तत्प्रदायास्तु मङ्गलं गोविन्द ओम श्री सीता लक्ष्मण हनुमत समेत गोदंड रामचंद्र स्वामी भगवान की आप्यानंदराय सर्वस्तोमोदिरात्रमुत्तमः सर्वस्यास्मै सर्वसिद्धे सर्वमेव तेन आप्नोति सर्वं जयति नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् देव्यानन्तरन्तभोगोऽस्तु सर्वे जनाः सुखिनो भवन्तु लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु நங்கள் கூர்வார் வார்த்தகரை கொண்டு நீர் தேரி பூர்வாச்சாரியர்கள் போதமனுட்டானங்கள் கூர்வார் வார்த்தகரை கொண்டு நீர் தேரி இருள் தருமானத்தை மோதாயம் தேசகனை சேரந்து உபதேச ரத்தினமான தன்னை செந்தில் நந்தில் ஆடும் தெப்பா என்னை எதிராசரி இன்னர்களுக்கு என்னும் நிறங்காகி செதிராதவார்கள் என்னோடாம் இந்த உபதேச ரத்தினமான தன்னை சென்னை தன்னில் ஆடும் தெப்பா இங்கே மனவாள மாமுனிவன் பொன்னடியா செங்கமரம் கோவுகளை உன்னி சேர்த்தாலே தீண்டில் அவானவன் நம்மை கரத்தாலே தீண்டல் பல்லாண்டு பல்லாண்டு பல்லாயிரத்தாண்டு பல கோடி நூறாயிரம் மல்லாண்டு திண்டோல் மணிவண்ணா உன்னி சேர்த்தலில் காப்பு அடியோ மோடும் நின்றோடும் பெருவின்றி ஆயிரம் பல்லாண்டு வடிவாய் நின்றமார்பில் வாழ்கின்ற மங்கையும் பல்லாண்டு வடிவாய் சோதை மலத்துறையும் கடராயும் பல்லாண்டு படலை போர் முக்கமகஞ்சம் அப்பாஞ்ச சஞ்சயம் பல்லாண்டே ஆண்டாள் திவ்யர்களே சரணம் ஆழ்வார் ஆச்சாரியம் பெருமானார் ஜீயர் திவ்யர்களே சரணம் கோவிந்தா கோவிந்தா லக்ஷ்மி வெங்கடரமண கோவிந்தா கோவிந்தா Narayana
जय श्री राम।